असलामु नादरीन सिंधे प्रोग्राम में میں मेज़बान रज़ाक सरूई हाज़िर आहे नादरीन हिकु भेरो ॿीहर कराची जेको पाकिस्तान जो सभ खां वॾो शहरु ऐं सिंध जे गादी वारो शहरु आहे ऐं वापारी लिहाज़ खां जेको चइजे त हब आहे ऐं इन में सॼो बिज़नेस सभु शयूं कारोबारु ज़िंदगी जेका आहे उहो दवा हुई त ओचितो हिकु भेरो ॿीहर दहशतगर्दनि हुनखे निशानो बणायो उनखे नाकाम बणाइण ना जे लाइ जेको ऑपरेशन थियो उन में पुलिस जी कारकर्दगी तमामु सुठी रही रेंजर्स बि उनजो साथ ॾिनो ऐं बेकअप में पाकिस्तान जी फ़ौज बि रही हिन वॾी कारवाई जे नतीजे में जेके दहशतगर्द आहिनि उन्हनि घेरो तंग ॾिसी कुझु ॿिनि दहशतगर्दनि पाण खे उॾाए छॾियो ऐं हिकिड़ो दहशतगर्द मारिजी वियो ऐं जॾहिं त चारि ॼणा शहीद थी विया जंहिंमें पुलिस अहिलकार बि शामिल आहिनि लिफ्ट ऑपरेटर बि شامل आहे ऐं हिकिड़ो हुते कमु कंदड़ जेको खाकिरो बि या جو स्वीपर चइजे उहो बि आहे इहा त वेझड़ाई में पेश ईंदड़ हिकिड़ो तमामु वॾो दहशतगर्दी जो वाक़ियो आहे इन में तमामु घणा सुवाल पैदा थियनि था त छा हिकु भेरो ॿीहर पाकिस्तान जे अंदरि इन तरह जा वाकिया असांखे में ईंदा ऐं जेकॾहिं ईअं आहे त इहो छो अहिड़ी सुरताल पैदा थी आहे असां जिते ॿियनि सियासी ऐं मुआशी ऐं घणनि ई इख़्तिलाफ़नि दुश्मन जो शिकार आहियूं हिक ॿिए सां हिकु में हथ आहिनि सियासी क्यादतुनि जा बि ऐं इन सूरत हाल में किथे ईअं त न आहे त असां हिन पंहिंजी धरतीअ खे पंहिंजे वतन खे हिकु भेरो दोज़क जे वर चाढ़े छॾियूं ऐं असां गैर संजीदगीअ सां में विढ़ंदा रहूं इहो अहम इशू इन हूंदे हिकिड़ो वॾो ॿियो मामिलो मुआशी आहे ऐं जेको अॼुकल्ह टाक ऑफ टाउन आहे ऐं मिनी बजट पाकिस्तान जी जेका मौजूदा हुकूमत आहे उन पेश करे छॾी आहे ऐं हुननि जो चवणु इहो आहे त आई एम एफ जा शर्त मञण खां सवाइ ॿियो को चारो न आहे छाकाणि त असां डिफॉल्ट थी रहिया आहियूं बल्कि हिकिड़े अहम वज़ीर चयो आहे त असां डिफॉल्ट थी चुका थार्त थार्त थार्त। आहियूं ऐं उनखां सवाइ कुझु ॿिया इशू बि हूंदा जेके इन्हनि सां इन्हनि शयुनि सां ई लाॻा पियल आहिनि उन ते गुफ़्तगु कंदासीं मूंखे स्टूडियो में जॉइन कयो आहे सीनियर साफ़ ई आहिनि तज़नेगार आहिनि साईं साँग सोहेल सां साहिबु साईं तव्हांजी वॾी महिरबानी सोहैल साहिब कीअं था ॾिसो केपी में हिकिड़ो वॾो वाक़ियो थियो कुझु अर्सो अॻु में ऐं कराची में कल्ह जेको हेॾो वॾो वाक़ियो थियो आहे तव्हां था ॾिसो इनखे <laughs> केपी में हिकिड़ो वाक़ियो कोन थियो बल्कि टे चारि मुसलसिल वाकिआ थिया जो जंहिंमें दहशतगर्दनि जेके पुलिस स्टेशन्स या पुलिस चौकियूं उनखे पंहिंजो निशान बनायो कल्ह वारो वाक़ियो इन जे करे बि तमामु अहम आहे जो पाण वटि कराची में सिंध में ही इलाही अर्से खां पोइ इहो थियो आहे हिन खां अॻु में मुंहिंजे ख़्याल में वॾो वाक़ियो जेको थियो उहो हुयो जॾहिं नेवी जे हुन हिते मुशरफ़ दौर में थियो उन में जेको आहे सो दहशतगर्दनि सॼो उहो वञी उते अंदरु घिरी विया हुआ ऐं वॾो उहो उहो वॾो वाकियो वा, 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 वा हिन वाकिअ में छा थियो आहे जो कल्ह मतिलबु त इहो जेको कराची पुलिस हेडक्वाटर आहे उते जो जेको एडिशनल आई जी हुते वेतो हुन जूं ऑफिसूं आहिनि ऐं वज़ारत उन हवाले सां पुलिस जूं ॿियूं बि ऑफिसूं आहिनि ऐं सदर थाणो आहे ऐं उहो अहिड़ी एरिया में आहे वाक्य आहे मौजूदु आहे हुते शारा आहे फैसल जेका आहे उहा उतां आहे ऐं पासे में आर्मी पब्लिक स्कूल आहे हिन पासे खां नेवी जा बि कुझु उहे आहिनि जेके ऑफिसूं वग़ैरह उहे आहिनि त इहो तमामु हिकिड़ो अहसासु उन हंध ते उहो थियो आहे त इहा आऊं ॾिसो न हिन में इहो वाकिया जीअं थिया पए केपी के में थियो जेके ॿ टे वाक़िया थिया <coughs> उन जीब ज़िमेदारी जेका आहे सा तहरीक तालिबान <coughs> पाकिस्तान टी टी पी उन क़बूलु कई पए त हीअ जेको हाणे इहो वाक़ियो थियो इन जी बि क़बूलु कई आहे हाणे इहो ॾाढो अजीब हिकिड़े पासे ते हीअ सूरत लाइ त ॾाढी ख़तरनाक ॻाल्हि आहे जो ख़ुदि मतिलबु कराची जहिड़े शहर में वाक़ियो थिए थो पर ॿिए तरफ़ इहो आहे त ख़ुदि जेकॾहिं पोइ ते वञी ॾिसजे त तहरीक तालिबान पाकिस्तान सां टी टी पी सां इहो मुआदो पोएं दौर में थियो इमरान ख़ान जे दौर में थियो ऐं उन में सॼो को जेको आई एस आई चीफ हुयो उहो वियो ऐं उन वक़्त ते मूंखे यादि पए थो त फ़रत अला बाबर ऐं ॿियनि उन जो तॾहिं बयानु आयो त भई इहो तव्हां पार्लियामेंट खां पुछियो आहे जेको तव्हां एॾो वॾो मुआदो ॿियनि बि सेनेटरनि जो बयानु ऑन रिकॉड आहे हुननि चयो त भई ही तव्हां कोन इहो कयो आहे तॾहिं इहो मौक़ो ॾिनो त इहो हिकिड़ो ॾिठो हूंदो होटल में वियो आहे हुते बि हुन सां मिलियो आहे त हाणे एॾो वॾो जॾहिं थियो हुन में तव्हांखे पार्लियामेंट खे ऐं पार्लियामेंट जी जेका डिफेंस कमेटी आहे उन खे तव्हां कंहिंखे एतमाद में कोन मिलंदो त उ उने मुआदो छा हो की उहो मुंहिंजे ख़्याल में सिर्फ़ु एतमाद में ई कोनि वरितो बल्कि उनखां पोइ बि उनखे पार्लियामेंट खे न ॿुधाए वियो हा त हाणे हीअ जेके टी टी पी पोइ जेके कारवायूं शुरू कयूं ऐं पोइ वरी उन्हनि ऐलान कयो त भई हाणे असांजो पाकिस्तान सां जेको उहो थियलु मुआदो आहे उहो टुटी चुको आहे वग़ैरह वग़ैरह त मतिलबु इहो त उन्हनि खे हिकिड़ी स्पेस ॾिनी वई जंहिंजे नतीजे में ई आया अच्छा इमरान ख़ान जो इहो बयानु बि पंहिंजे जाइ ते रिकार्ड ते आहे जंहिंमें चए भई मुंहिंजो त इहो ख़्यालु हो त तव्हां को चालीह पंजाह हज़ार हुते जा माण्हू जेके आहिनि असीं अची हिते आबाद करियूं आहे इन जेको ट्राइबल एरिया आहे वज़ीरस्तान वग़ैरह जो उते अची कयूं त हाणे इहा हुनजी ख़्वाहिश प्लस इहो मुआदो उन ॾींहंनि जूं हालतूं पाण खे के कहिड़ी ख़बर को आबाद बि थिया आहिनि या न हा अच्छा वरी हींअर जेको इन्हनि दहशतगर्द जेके मारिजी विया आहिनि कल्ह वारे वाके में उनजी बि जेका आदम आइडैंटिफिकेशन सुञाणप जेका ॿुधाई पई वञे उहा इहा ई पई ॿुधाई वञे त वज़ीरस्तान वारे कंहिं इलाइक़े सां आहे त इहा सॼो हिकिड़ो अहिड़े क़िस्म जो मामिलो आहे अॻु में ई उन जा इलाही सारा इंडिकेशन आया पए जंहिंखे असां पॉलिटिकली जंहिंखे असां सिक्योरिटी जे हवाले सां उन सभिनी हवालनि सां उनखे असां उहो न करे सघियासीं नतीजो इहो थियो तॾहिं असांखे सम्झणु खपंदो जेकॾहिं असीं इहो करियूं पिया इन्हनि खे हिकिड़ो पुराणो कोन हिकिड़ो जेको इस्तलाह हलियो त ॻुड तालिबान ऐं बैड तालिबान हा त भई ॻुड तालिबान बैड तालिबान तव्हां करियो ताल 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 था इनमें इहो सुभाणे केॾी महिल कहिड़ो ॻुड मां बैड थी थो वञे ऐं बैड मां ॻुड थी थो वञे का ख़बर कोन्हे न हा

अब कल रात सारी रात दहशत गर्दी का मुकाबला जो है वो लोग कर हमारे जो सिक्योरिटी के लोग हैं वो करते रहे ये दहशत गर्दी के कौन मौजूद हैं कौन दहशत गर्दी हमारे मुल्क में लेके आया किसने ऐसे खेल खेले कि दहशत गर्दी जो है वो हमारा मुकदर बन गई कि जो हमारे मुल्क के इस वक्त आता है हम दिवाल एक दिवालिया मुल्क के रहने वाले हैं आपने सुना होगा डिफॉल्ट हो रहा है या दिवालिया हो रहा है या मेल डाउन हो रहा है वो हो चुका हुआ है अच्छा हाणे इहा ॻाल्हि साॻी बि सही तव्हां वरी करे अगे, अगे, बिलावल भुटो साहब बि अॼु जेको आहे सो जर्मनी में ॻाल्हायो हुन बि इहो चयो त भई अफ़गान सरकार जेका आहे उन्हनि त ख़ातिरी कराई असांखे त असांजी सरज़मीन इस्तेमालु न थींदी थी, असां सां लिंक न हूंदो हुननि जो कोई बि जेकॾहिं को उहो त सही ॻाल्हि आहे मुमकिन आहे त हुननि असां वटां त विया ई कोन्हनि इहे त ख़ुदि तव्हांजे पंहिंजे ई इन इलाइक़े मां विया आहिनि वज़ीरस्तान या जेको बि त हू चवंदा भई उन्हनि जा जेकॾहिं अॻे ई हुते तव्हां वटि स्लीपिंग जेके हू सेल्स मौजूदु आहिनि त पोइ त इहो तव्हां ॼाणो तव्हांजो कमु ॼाणे त हुन मां त हू आसानी सां मतिलबु त जिन छॾाए सघे थो अफ़गानिस्तान असुलु ॻाल्हि इहा आहे त असां वटि जेके जे असीं जे पॉलिसियूं ठाहियूं पिया हाणे जीअं ख़्वाजा के ॾिसण भई कॾहिं खां भई इहो त ॾिसण लाइ त ज़्या दौर खां थी न उनखां पोइ लॻातार हुनखे हर कोई हुनखे पाणी पिया ॾिनो थोरो थोरो त हाणे जेको इहो वञी थियो आहे वधीक वणु थियो आहे नतीजे में तव्हांजे कंहिं बि शहर में ऐं बल्कि पंहिंजे सिंध जे बि कंहिं नंढे शहर में को अंदाज़ो कोन्हे त किथे केॾी महिल कहिड़ो के माण्हू लिकल आहे कहिड़ो माण्हू किथां आयो आहे उहो सॼो थियो ई कोन्हे आहिनि लोकल माण्हू सपोट में आहिनि ॿी जेका पंहिंजे इन्हनि क़बायली इलाइक़नि मां केपी के मां ख़ुदि अफ़गानिस्तान मां जेका उतां लॾ पलाण थी आई आहे <coughs> असांजे नंढनि शहरनि में बि उहे सभु मौजूद आहिनि उन्हनि वटि जेकॾहिं इहे अचनि था इन्हनि जो कंहिं नेटवर्क जे हवाले सां कंहिं मिटी माइटी जे हवाले सां कंहिं संगत साथ जे हवाले सां या ज़ाती तालुक़ जे हवाले सां त उहो थी सघे थो त को अंदाज़ो न आहे त इहे जेके माण्हू दहशतगर्द आहिनि या बणिजनि था उहे केरु किथे किथे आहे उनजो को कंहिं वटि को न को उनजो हिसाब किताबु आहे न को उनजो पेरो आहे छाकाणि जो, जो असां पंहिंजूं जेके मुआदा कंदा रहियासीं सरहदूं खुलियल रखियूंसीं ऐं कंहिं खां बि कोन्ह पुछियोसीं तूं केरु आहीं तूं केॾांहुं थो वञीं तू छा कंदे आहीं हिते छा आहे कीअं रहंदे तो वटि रहण जा पैसा आहिनि या न आहिनि वग़ैरह वग़ैरह जेको नॉर्मल हूंदो आहे अच्छा सर सभु इहो इम्पोटेंट सुवालु आहे हिकिड़ो त भई हीउ जेको वाकियो थियो आहे इन इहो इहे माण्हू जेके आहिनि हेॾो वॾो बारूद खणी ऐं कीअं अंदरि दाख़िलु थिया आहिनि छा थियो आहे इहे हिकिड़ो माण्हू हैदराबाद खां कराची ताईं अचे थो त ॿ दफ़ा बस हुनजी रोकिजे थी हुनखे चेक थिए थो केरु माण्हू आहे हुनजा शरारती कार्ड अरे इहे उहो माण्हू कीअं था हिते पहुची वञनि हिकिड़ो सुवालु आहे हिन ते पाण ॻाल्हाईंदासीं पर वक्त थियो आहे ब्रेक जो लाज़न ब्रेक तव्हां वापसि अची वरी पंहिंजे गुफ़्त खे